भगवान, का पाप करे रहेंव, कइसे कलंक लग गे, संतानों ला ले लियो ये तरह। कहाँ गे हे दई? कोनो नइ दिखत हे। कहाँ गे ओ बड़की? ए रोगही हा लइका मन के खाएच के बेरा मरथे, एखर आँखी हा पटपट ले फुट जथे। ए किररहीन, आवा बइठ लेवा, कइसे आए हा? अरे एखर बाबू हा जेवन बर बइठे हे, मुँह हा सिट्ठा सिट्ठा लागत हवय। अच्छा। थोड़कन नुनचरा बर आए हंव वो। कइसे? हव। कहाँ ले रोगही हा सीखे हे बिख, टोनही बिख। कतिक सुघर हे वो तो लइका मन हा। भगवान अइसने एखर हंसत खेलत जिनगी ला बिता देवय। हे भगवान, ए रोगही के नजर ले मोर लइका ला बचाबे। ओ रोगही हा मोर लइका ला टोन डरिच, ओखर सत्यानाश होतिस, ओखर आँखी हा पटपट ले फूट जातिच। जा तो बइगा ल बला के लानबे कोतवाल। जय गांव के ठाकुर देवता बइहा गौंटिया परो बइगा माता चौरा कइसो बइहा। देवता बइहा गौंटिया। अरे, आय रिसे रे, आय रिसे। हाँ, फरमाइश, हाँ। आप पारी बर एक ठिन टूरी, हाँ, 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 हाँ। जा जिहाँ के आसन उहें जुड़ा जा, जा उहें मेड़ो तक कुदा काबे ठाकुर देवता बइहा गौंटिया। जा, जय माता कइसो बहिनी, जय काली माता। जा, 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 जा। अपन ला तो खा डरिस, एक झन बाबू रिहिस तेन ला, अब मोर बर उमड़े हवय। तोर कका ला कहिके ओ रोगही ला चार धाम देखाय बिगर नइ रहंव। काबर बलाय हे बाबू, कुछु गोठियावा? अउ ओकरे बर बुलावा आय हे गा। अरे भाई, सबे कोई तो आ गएन, अउ कोनो बाँचे हे गा? अइसन झन करा बबा, पंच परमेश्वर अन्याय करही त लकीर के फकीर बने रही। त हमर पढ़ाई लिखाई का काम के? खेत खार बेच के पढ़े लिखेन तउनो काम नइ आत हे। सुनव, गौंटिया ला फोन करे हंव, आवत होही, ओकर आए बिना कोई फैसला झन करव, नहीं तो अनर्थ हो जाही। हमर गांव नारी के अपमान करही, त हमर गांव के नाक कट जाही। ए दे आगे गा, पाय लगत। अउ का हाल चाल हे जी, सब बने बने? अभी पंचायत कैसे लगाए हो? का बताई गौटिया, एक ठन रद्दी मामला म फंस गए हमन गा। जानत हव तुमन, छत्तीसगढ़ म अंधविश्वास, फूंक झाड़, बैगा गुनिया के कारण में बहुत अकन अपराध हो जाथे। हिंसा, अत्याचार, मारपीट के हमर नोनी मन शिकार हो जाथे, है न? टोनही कहिथे अउ टोनही कह के ओला प्रताड़ित करथे। अउ छत्तीसगढ़ के कोना कोना म, गांव गांव में बहुत अकन हत्या होत हे। तो ये बात ल जब एक याचिका दायर करिन छत्तीसगढ़ हाई कोर्ट में, त हाई कोर्ट के जौन जज साहब हे, वो सरकार ल एक अभिमत दिहिस कि टोनही प्रताड़ना के यहाँ जौन घटना होवत हे, ओला रोके बर महिला मन के सम्मान अउ ओकर सुरक्षा के लिए एक कानून बनाया जाए। अउ वही जज साहब के अभिमत ल स्वीकार करके छत्तीसगढ़ सरकार जौन हे, 2005 में ये अधिनियम ल बनाए हे। ये अधिनियम ह का चीज हे? तो अधिनियम लागू होगे, माने कानून लागू होगे, अउ कुछ धारा मन ल लगा करके जेकर जौन प्रताड़ना के शिकार हे, है ना, तो ओकर सम्मान अउ सुरक्षा एकर द्वारा होही। तुमन जानत ह, गांव के मन ह के एक तो टोनही के नाम से, दूसर ओला फूके झाड़े के नाम से, टोटका के नाम से, बैगा, गुनिया, ओझा, अइसन जौन हैं, ओमन ह प्रताड़ित परिवार ल, पीड़ित परिवार ल ठगथें। अउ तीसर बात ये हे कि गांव-गांव म कुछ आदमी ऐसे रहिथे जौन कहिथे कि मैं तंत्र मंत्र जानत हौं अउ मैं जैसे करिहौं त ओखर नाश कर देहौं। मोर म अतका कन ताकत हे, मैं ऐसे शक्ति ल जौन हे साधे हौं, त ओकर कारण में गांव के आदमी डेराए लगथें। जैसे पगनहा हे, गाय भैंसी ल नजर मार देथें कहिथे। तो ये तरह से एहू एक ठन अत्याचार के रास्ता हे। तो ये सब के लिए कानून आजकल बन चुके हे। कोई भी महिला ला टोनही हे कहि के बताना, इशारा करके बताना, जैसे ओकर से बाँचव, है ना? कोई तरह से ऐसे व्यवहार करव जेकर से वो जौन पीड़ित महिला हे, पीड़ित माने कौन? जौन ला हम टोनही कहत हन, तो ओला अगर दुख होवत हे, ओकर सम्मान में ठेस पहुंचत हे, ओकर कोई भी प्रकार से क्षति होवत हे या ओकर हृदय म क्षोभ होवत हे, ये स्थिति म ओह अगर कानून के सहारा लिही, वो पीड़ित महिला ह, तो ओला कानून सुरक्षा दिही, संरक्षा दिही। धारा 4 के तहत, टोनही प्रताड़ना अधिनियम 4 के तहत वो जौन प्रताड़ित करने वाला व्यक्ति हे, है ना, ओला 3 साल के सजा मिलही। अउ केवल 3 साल के सजा भर नहीं, ओकर साथ में अर्थदंड दिए जाही। अब दूसर बात आथे झाड़ फूंक अउ टोटका के। झाड़ फूंक करने वाला बइगा, गुनिया अउ ओझा, ओह कहिथे कि मैं ऐसे मंत्र जानथौं, मोर म ऐसे शक्ति हे, अगर कोई भूत प्रेत बइठारे हे, है ना, त मैं ओला उतार देहौं। मोर मंत्र म अतका ताकत हे, मोर में ऐसे शक्ति हे। तो ये टाइप के जौन व्यक्ति अपन दावा करके अउ ये अंधविश्वास ल बढ़ाथे, प्रचारित करथे अपन ताकत के बल में, ओकर लिए बड़े सजा हे। धारा 6 के तहत ओकर 5 साल के सजा हे अउ ओकर जौन अर्थदंड घला होथे। तीसर जौन बात आथे, काला जादू। मोला आथे ऐसे कह के कोई व्यक्ति ह समाज में प्रचारित करत हे अउ समाज के बीच में, गांव के बीच भय पैदा करत हे, है ना, तेला केवल कहत भर हे तो ओला 1 साल के सजा। अब ओकर बाद में जौन ह केवल सोच भर लिस, अपने अपन सपना के सोच लिस, अउ मोर में अइसन शक्ति हे, अउ एको झन ल बताइस, है ना, ओहू अगर प्रूफ होगे, कोई शिकायत कर दिस, ऐसे ऐसे चमकावत हे, तो ओकरो लिए दंड के प्रावधान हवय ये धारा 8 में। और ए नियम म ये बात हे कि जौन भी प्रताड़ित करने वाला व्यक्ति ला जब जज साहब ह सजा दिही अउ ओकर साथ में जब अर्थदंड भी दिही, तो मजिस्ट्रेट साहब चाहही तो अर्थदंड के पूरा राशि हे या फिर आधा राशि जौन हे, ओला मुआवजा के रूप में ओ पीड़ित महिला ला दे सकत हे। त ये कानून ला हमन ला समझना हे, ये कानून ही ह समाज के रक्षा करथे और कानून के बल में हम सब झन सुख और समृद्धि के साथ में रह सकत हन। तो बतावा भाई, तुमन पंचायत करे हव और हमन कानून ला मानबो कि अंधविश्वास ला मानबो? कइसे गा मंडल, कइसे करबो?